नवनवीन व्हिडिओ देखे सारू सबस्क्राइब करो यूट्यूब चॅनल प्रेम बंजारा टीव्ही। हा कहूँ तो नहीं, नहीं कहूँ तो है। 7, 5, 3 दशकांचा मेळा, एक तत्वी कळा दावे हरी। तुझ तुझ्यापाशी जागा चुकलासी, देव पालखीच्यात, देव पालखीच्यात, तैसा देव तुझ्या देहात। भजन सोपा छेनी। गाळी देर भजन छेनी। हा, हा, गाळी केनी तीन कतरी खाऊ छू। संतेर प्रमाण चाला, संतेर प्रमाण। जेर कन ज्ञान छ, ओन अभिमान रेनी। जेर कन पिसा छ महाराज, जेर कन पिसा छ ऊ कनाई केनी मार कन पिसा छ, ले जाव कच। जेर कन 1500 छ ऊच कच, बोल तार बळदेर किंमत, बोल, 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 बोल। 1500 आव घेचन काई घेते हिंडस। ही वात खरी छ। तुकाराम महाराज कहे, ज्याच्या अंगी मोठेपणा, त्याच्या यातना कठीण। तुका म्हणे जाण लहाना होऊनी लहान। जर नानक्याती नानक्या जर तोर कन ज्ञान पुरावा दाचा हा। जेर कन पुरावा छेनी। हा, जेर कन 7/12 छेनी ओर काई जमानत करेवाळी छी तू। 7/12 लागरो जात। कोई समझ गई? हा। अब आंगती निकळे ना, अब लारती आवाज निकळे सा। हा। कारण संत कच, हा। गोरूरो गोरखिया, ढोरूरो सेवकिया। मन व रामरावेती डर लागेनी। हट। मन लागेनी डर गिर। मन ये रामरावेती लागस। हा। अंगार लगाऊ ई छ। हा? का केरो छू? का? येन हेटेती फक्त बोल मत क। वर पुंगी वाज जाऊच। हा। फक्त बोल मत, खोटो कोनी केरो। वा। फक्त तू बोल मत, मन बोल क, बोले। आहा। तो तार किंमत छ, वर किंमत छ। ज्ञान येना छ। हा, कारण संत कचा। याद है तो आबाद है। भूल पड़ी बरबाद। बरबाद रे जा, बरबाद रे जा आपण। वा, वा। कारण संत कचा। का केरो छू? जुनो छ। जुनो अतरा सोनो। हा, जुनो अतरा सोनो। हा, हा, तू केती देवजी कर, मग ऊ केईनी, मन मालम ऊ केईनी। ऊ मर जाय बिचारो पण केईनी। हा, हा। का केरोच बिरो? हा। आबार हमार डॉक्टर साहेब के लागो, मन दशक वाईट वाटो। केपरे ना? बा सामकी याडी दिनी केला, घोडी। तोळाराम घोडो करन ताणी। पण मन वाटो एवढी बा, जे टाइमेन, का केरो संत कच, भीमा नायका कीदो तप। ए भिया, जगत मारे गो आयो दाय। बोला। भीमा नायकेना गोळी देरी रे बाय। हा, हा। काळ्या कुंडे पा काळो बेलाई। वा, वा। अन लेलेर गोळी बनाय कच, अन ऊ गोळी भी म नायकेन ले जान देरीच कच। का म कोनी केरो? पूरे गोरमाटी समाजेर भजनिया कोनी, ऊज कोनी पोती केरीच करन ताणी केरे छा आपण। हा। गोरू गोरखिया, ढोलू सेवकिया। हा, हा। जे टाइमेन महाराज 12 वर्ष तपस्या कीदो भीमा नायक। 12 वर्ष तपस्या कीदो। तपस्यार बाद मा जे टाइमेन भीमा नायक तपस्या करेन बेसगो तो जंगल लाग कच पूरो भनाट। जंगल भनाट लाग। का आवडी ताकद र कच ओर माई। आवडी ताकद र, ताकद रेर बाद मा जे टाइमेन जगदंबान घोर पडगो, जगदंबान असो कती कोनी देखो आता असो जंगल भनाट। जना लुकडेन मेली कच, अब कच कर म केरो, म काई देखेन रू कोनी। खर बात केन हरकत छ काई? अब तमेन जुनी बात पूरी मालम छ, तम वाच मेलो, तम वाच मेलो छो। पुराण एक छेनी, आवडा जे लढाई चालू छ, पूरे अलग अलग पुस्तक। एक पुस्तक छ बा, आदि माया ब्रह्म विष्णु महेशन जन्मेन लई घरेर बा। एक पुस्तक छ पार ब्रह्म लायो, आपस लढाई छ छेनी? लढाई छेनी। पण जी आवडा जे घाल रच घोळ, तो पोथी पुराण घाल रच। पण भीमा नायकेन गोळी देर बाद मा चार गोळी दिनी कच चार महाराज। कतरी? चार गोळी। चार गोळी देर बाद मा भीमा नायक घर गो कच अन धर्मळी याडीन दे दिनो कच। पण धर्मळी याडी खादी कोनी कच। हा। खादी कोनी कच। पेल गोळी गावडीन खरा दिनी कच। कच करन केरो छू। मन काय मालम छेनी। बस गावडीन वो, गावडीन जाऊन गराशा ईदो कच, गराशा। देखो। दुसर गोळी घोडीन खराई कच। वोर जगो तोळाराम ईदो कच। बराबर? हा, एक विषय, मन काय मालम छेनी, ई तमार विषय चालू रच, मग वो विषय पडू नी, अन दुसरे विषय काई छ, मन विषय आई नी बी, मार कसो काम छ, मोती काई कोई सदरे नी, अन मग काई केनी सदार, मार टोक्या चालूच रच। हा। हा। गराशा घोडी माहिती कोनी केरो म। तोळाराम केला म। हा, हा, एक विषय केरोच म। हा? वो केरे करन केरोच, मन काय मालम छेनी आवडा। करन संत मंत केन चले पेरो। का पिरो? जे आपणासी ठावी इतरा सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन। काय पामरासी काय थोरपण पहिचवान। पाय बरी। पहिचवान। पाय बरी। मनक्या चुकीर पुतळा छ। हा। चुकतोच रच। बोलता, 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 बोलता शब्द रे शब्द वे सकच। शब्द रे शब्द, ये शब्द ये सकच का? आव गोर मुंडे मन के दिनो आबाल, रांड बायलाची काही करन तरी चालत बापू। कोनी, कोनी। हा। वर रिस्क नाहीच करानी हम। का रिस्क करानी? वसो भजन्या मळेनी। डॉक्टर काही बात केरो बात खरंच। वसो भजन्या मळेनी। खरं। का? खरं कोनी? आतरा गाळी देवाळ मळच काही? आतरा गाळी देवाळ, आतरा हुशार रेंदाळी गाळी देवाळ मळच काही डबल? मळेनी। करन संत कच, आताच पुण्य रे, आताच पाप, आताच पुण्य रे, आताच पाप, कुणाठी जय हो। हा, आताच पुण्य रे, आताच पाप, आताच पुण्य रे, आताच पाप, कुणाठी हो, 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 हो। आताच पुण्य रे, आताच पाप, आताच पुण्य रे, आताच पाप, कुण दिटो जर उपर जान, मळच खरो आताच ज्ञान रे, मळच खरो आताच ज्ञान। ऊपर काही छे, कोई देखेच? काही छे ऊपर, काही मेळच? आताच जे महाराज लोक केरच, खर वात केरच, असे आताच छ। पण कळरोच केना? कळरो कोनी? अरे कनाई कोई कोई केरे जाब, समृद्धी हवे खराब छ करन। वो हवे खराब छ महाराज? हवे खराब छ? छेनी। आपण खराब छा। चलावाळ खराब छा, रोडेन दोष देरे छा। वर काई गलती छ? उ केमेले जन गाडी हळू चालवा, तार वेग ओतराच ओतराच चलानी, मोटरसायकल 120 चलायची, कशा बचीस? बचच काई? दोष केना? रोडेना। नर विचार कर बिरो। जे टाइम नांदेड आते ते हमेन कमीत कमी 3 ते 4, 4, 5-5 तास लाग आयेन। अतरा खटाखुटी र। आप घरती म कमीत कमी 5 वाजता निकळो तो। किती वाजता? 5 वाजता, 7 ना आता आवगो छु। पण गलती केर? चलायवाळेर गलती छ। का चलायवाळेर गलती छ केरो छु? पण जी धोरण करा आणि या धोरणे ब्रेर करन संत मंत प्रमाण देन जावस तमेन मस्त रो। जे मस्त रे के हम जगदम। आणि जे मारसरी ऊपर काई छेनी। मग कुछ कात काई छ। आत मळच याडी बोलेन, आत मळच बाबा बोलेन, गुलाबी आत मळच याडी बोलेन, आत मळच रे बाबा बोलेन, गुलाबी हो, आत मळच बोलेन, आत मळच रे बाबा बोलेन, कुण दिटो जर ऊपर जान, मळच खरो आत ज्ञान रे, मळच खरो आत ज्ञान। फिरो। हा। याडी बाप जर मळते हे तो बोलेन आत। हा। याडी बाप आत मळच। आत मळच। हाव नी। एकदा चल जायेर बाद म याडी बाप ऊपर भळेनी। मळेन, मळेन। अन कळेवाळ। हा, हा। छेनी, केर मेळ छ? हा। कधी काई छे, कोई कोई कच बा ऊपर आत्मा जावच। हा। ऊपर आत्मा जावच कच, अन मग आत्मा जको भेटन होटो आवच कच। बाबू ठीक छ, तमारे खरो केवळ आपच। काई केवाळो छु पछ। हा, हा। गरुड पुराणेरी वात छ, एक तास जावच कच, 13 दन घरेम रच कच, अन 7 दन आड्याप रच कच, अन 6 दन जको चौकटेप रच कच, नमरायन मन क्या कर रे? बराबर छ क छेनी? हा। पण जे वात जर आपण घरेम जर दिटे, अन जर केन एखादा बाई मन क्या ना, बा आत्मा आपणे घरेम छ, कसेन रचो घरेम? न बार धाशेर का? हा? हा। पण आता काई मळच बिरोजी? काय? आत मळच भाई बोलेन, आत मळच रे भेना बोलेन, गुळाडी आतच पुण्य रे, आतच पाप, आतच पुण्य रे, आतच पाप, गुळाडी। हो, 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 हो। हिरो, आज दी भाई छ। वा। दी भाई छ। दी भाई आचे रेल दे, आचो बोलली दे, म्हणजे आपण केदणो गोकुळ नगरी आपणो घर छ। वा। बराबर? हा। भाई भाई जर न पडतो हे कमी। भाई भाई देखो, पाची पांडव भाई भाई रे वर पर फुटे काई? आहा। कवरेवाळे 101 रे, कवरेवाळे 101। 101 येन हटाय। वा। पाची येन। का हा? सत्य कोनी छोडे। सत्य छोडे छे फक्त। भाईर जर गलती है तो भाईन के देरो, भिया तार गलती छे, पण खरे वास्ता। खोटे वास्ता जर बोले तो? पछ वोन भाई भाई कच। काई कच? हा। वोन भाई भाई कच। पण आत काई मळच? आत मळच भाई बोलेन, आत मळच रे भेन बोलेन। कुण दिटो जर ऊपर जान, मळच खरो आत ज्ञान रे, मळच खरो आत ज्ञान। ज्ञान, ज्ञान आतच छ। काई जे करेर छ आत करन चल जा। का केरो छु, धन्यवाद रे बीरो, कहा विचारवंत लोक छो, आप छाणन छाणन बेटे छो, अन का तम का बेटे छो मन मालम छ। अतरीच विषय छ, रामराव बापू आणू, अन जे डॉक्टर केगो छ, ऊ विषय बोलन ताणी दिकाळणू, ई अतराच परीक्षा, वो रस्ता बेटे छे। वा सांभळ, 2 वाजगे, 2 वाजगे, धन्यवाद रे द। अन दुसरे विषय काई छ, मारी पेट दुखे लगो अब, नळे दुखे लगी अब, ये आहे, मन काय बोला, हा, काय केरो छु बीरो? हा। अतराच वात छ, दुसरे विषय काई छे। कारण संत मंत केन चले गे बीरो, देह काळाचे धन कुबेराचे, मानवाचे चित्त काई छे। वा। मनक्या चुकीर पुतळा छ, खाता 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 बोलता बोलता लबाड, शब्द रे शब्द जावच। जर हमारा शब्द ही जर चले गे, एक तमार बेटा समजन ताणी, एक छोटो सो बालक से समजन ताणी, का केरो छु, धन्यवाद। छोरा जर पिंडी भांग दिनो, तो पिंडी काढ सकेनी। हा, काढ सकेनी। हा। हा। हा, कारण संत मंत केन चले। आजे रे माई माई रे दीवाना। आजे रे माई माई रे दीवाना। आजे रे माई माई रे दीवाना। बीरो, आगाडी भाई भाई देख, नानक्या भाई जर, मोटो भाई जर बेटो तो नानक्या भाई जर जाव तो जावते ते कोनी। वा, वा, वा। काई? हा। काई? काई को तू? काई केला गो मग? नानक्या भाई काय? तू कसा रोजी? नानक्या भाई बेजा, मोटो भाई बेजा, नानक्या भाई जातो तो कोनी। कतरी बाटी खातो तू? आंगेर जमाने भाई। कतरी बाटी खातो? आबेर जमाने चालूच काय मारा? कतरी बाटी खातो? कोण? तू? काय मनक्या भुकेरच काय? शेती जास्त खातो चिनी। हा। खातो कोनी? शेती जास्त खातो चिनी। हा। पर ध्यान छ काई? हा, हा। छेनी का हा? या शेती लेणं देणं छेनी महाराज हमें। काई? ये लेणं देणं छेनी नी? वन भाई भाई कितने लोग? काई छेनी भाई भाई। काई? वो भाई भाई। हा। वो ताकत। रामराव महाराज आबे लोगु का छ मालूम छ काई तमे? हा। वो जार खातो छ हानू। वो जार हानू। हा। वो जारेम ताकत। हाव नी। वो जारेम ताकत। ताकत। कमीत कमी धन्यवाद रे तो खोटो कोनी केरो। मनक्या आपण जे आम तो 40, 45 घणे के मना। हा। मग 45 लोक जावाळो छु। हाव नी? पेनार कमीत कमी जे जुने लोक छ, कमीत कमी 110, 100, 90, 80 परच गेच। वा। आबेर जावच काई? आहा। आबेर जावच काई? जाईन, जाईन। ओ भाई, भाई कसे रे? कसे? भाई, भाई येते राम लक्ष्मण, राम लक्ष्मण। आहा। ए भिया। नानक्या मोटे रगाड मार पान, रगाड मार पान। बोला। ओजे भाई जागे मा जावाना दीवाना। हा, हा। लक्ष्मण, राम लक्ष्मण। वा। वनवास केन, हा। वनवास केन? वा, वा। रामेन। हावनी। लक्ष्मण सोबत। शाबास। वन कच भाई। वा, वा, वन कच? भाई, भाई। भाई, भाई। हा। आपण साठान जावचा। वा, वा। साठान। जावचा, जावचा। कनी? हा। भिया मारी शेर तू जो करन ताणी। हा, हा। का हा? भात भरे खालदो जिन म कशेन जाऊ मरेन तोडे। कोण कच? नानक्या भाई कच। नानक्या कच हमेन। हावनी। हा? हा। पिसा खायवाळो तू छी। हा। म जाऊ काई कच। हा, हा, हा। ओ भाई भाई छ काई। हा, हा। हा, जुने भाई भाई कसे रे? मान पान से चलगो, जमानो बदलगो। हावनी। जमानो? बदलगो नी। बदलगो जमानो। हा। जमानो निकळगो पिरो। हा। का? का? ये नाम छ कलियुगेर जमानो। छ, छ, छ। ये नाम? कलियुग। हा, का? 75% पाप छ न 25% पुण्य छ। वा, वा, वा। 75% पाप। पाप छ। हा। 25% पुण्य। पुण्य छ। वा। विचार कर पिरो। पिरो। हा। तम कतरा भाई छो? तीन। कतरा छो? तीन, तीन। नाळी कनाई दे? वाया ये। कुंवारपणेम का कोनी दे? कुंवारपणेम कशानी वे? का? वायापच वचन महाराज। काई? वायापच वचन। वायाप का नाळी दे तम? पटेनी। केर? बाई, बाई। केर? बाई बाईर पटेनी। बाई बाईर? पटेनी नी। करन नाळी वेगे? करन नाळी वेगे। कुंवारपणेम का कोनी दे? हा, कुंवारपणेम भाई भाई राणी रे। काई? भाई राणी कुंवारे जरा। आचे रो। हा। काई रो? आचे वेते। आचे रो। हा, वो बाई कसे भाई रे? हा। आणि आपण कसे भाई? कसे? भाई भाई ये दे पाची पांडव, पाची पांडव। ए! पाची ये ना एकेना मारायचे, एकेना माराय। सोबत भगवान सावर दीवाना। भाई भाई दे, पाची पांडव, पाची पांडव। बोल, बोल। एके बरा किदे उधाव, किदे उधाव। बोल, बोल, बोल। भगवान साधा नजर दीवाना। पाच एक वडीती, 101 एक वडीती। वा। पाच एक वडीती, हा। 101 एक वडीती। पाच हकाल तिने। का? रथेप भगवान र। रथेप? भगवान र। पजु भगवान चावच। हाव रे। भगवान? चाव, चावच। जताणो रथेप बेसेनी, ये रथेप भगवान छ करन एवढा चाल रोस। वा। काई? हा। न रथेप रो तुम्हारा चालेवाळ र काई? हा। चालेवाळ र कोनी। हा। पजु भगवानेन ध्यान करा। वा, वा। अन भगवानेन जताणो ध्यान करा नी पिरो, हा, हा। जताणो गाडी चालेवाळ। छेनी रे, छेनी। रुईर गडेम माया पासा रमरो। रुईर गडेम माया पासा रमरो। भूरी राजा ओन हाकरे मारो। न्याव मारा डुबीरा सेवा। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय गोर, जय बंजारा, जय नाईक साहेब, जय नाईक साहेब, जय नाईक साहेब।